सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में दू चरण 6 और 11 नवंबर के करावल जाए चुनाव। 14 नवंबर के होए वोट के गिनती। 243 सीट लेल 90,712 मतदान केंद्र पर 7.43 करोड़ मतदाता करतन अपन मत के प्रयोग। पटना में मेट्रो सेवा शुरू हो गया। नवी मुंबई एयरपोर्ट के आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन उद्घाटन। देश के 8 गो विधानसभा में उपचुनाव 11 तारीख के करावल जाए। एकर वोट के गिनती 14 तारीख के होए। राजस्थान के जोधपुर में मारवाड़ महोत्सव 2025 शुरू कैल गेल। सिमरिया घाट पर राजकीय कल्पवास मेला आज से शुरू। कश्मीर, उत्तराखंड और हिमाचल में बर्फबारी शुरू। नेपाल में भारी बारिश से बिहार के कैकन नदी में आयल बाढ़। सीजेआई गवई पर जूता फेंके के एगो वकील कैलक कोशिश। जूता फेंके वाला वकील कहलक, सनातन के अपमान न सहत हिंदुस्तान। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप नया सिरे से टैरिफ के ऐलान कैलका है। इजराइल गाजा पर कैलक भीषण हमला। फ्रांस के प्रधानमंत्री सेबेस्टियन लेवनोई 21 महीना में अपन पद से दे दिलन इस्तीफा। तिब्बत के पहाड़ी क्षेत्र पर बर्फीला तूफान में कैकक पर्वतारोही फंस गलन। चिकित्सा के क्षेत्र में मैरी बुको, फ्रेड रेमडेल और सिमोन शाकागुनी के भेटाए ई बच्छर के नोबेल पुरस्कार। गया के 10 विधानसभा में चुनाव दोसर का चरण में 11 तारीख के करावल जाए। 13 अक्टूबर से यहाँ नामांकन प्रक्रिया शुरू हो जाए। फल्गु नदी में 2 दिन पहले एगो लड़का लड़की कुदलन हल, जकर अबले सुराग न मिलल, खोज है जारी। गया जी में किन्नर समाज निकालक मतदाता जागरूकता रैली। सीताकुंड में फल्गु महारात्रि के कैल गेल आयोजन। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में दक्षिण अफ्रीका न्यूजीलैंड के 6 विकेट से हरा दिलक। दक्षिण अफ्रीका के तरफ से तजमिन ब्रिट्स ठोकलन शतक। आज महिला विश्व कप में बांग्लादेश के इंग्लैंड से होए मुकाबला। भारत के महिला क्रिकेटर क्रांति गौड़ अपन गति आव बढ़ावे के बाद कह रहा है। चल चल एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।